मोर मयारुक परवारजन, जोहार। मन की बात के अगस्त के कड़ी म आप मन के एक घांव फेर गाड़ा गाड़ा स्वागत हे। मोला सुरता नइ आथे कि कभू अइसन होए हे कि सावन के महीना म दू-दू घांव मन की बात के कार्यक्रम होए हे। फेर ये पइत अइसने होवत हे। सावन माने महाशिव के महीना, उत्सव अउ उछाह के महीना। चंद्रयान के सफलता ह उत्सव के ये माहौल ल कइयों गुना बढ़ा दे हे। चंद्रयान ल चंद्रमा म पहुंचे 3 दिन ले जादा के बखत होवत हे। ये सफलता अतका बड़का हे कि एखर जतका चर्चा करे जाए, वो कमती हे। जब आज आप मन ले बात करत हंव, त एक जुन्ना मोर कविता के पंक्ति सुरता आवत हे। अगास म मुड़ उठा के, घना बादल मन ल चीर के, अंजोर के संकल्प लेके, अभिच्चे त सुरुज उवे हे। जबर संकल्प के संग चल के, हर मुस्कल ल पार करके, घोर अंधियार ल मिटाए बर, अभिच्चे त सुरुज उवे हे। अगास म मुड़ उठा के, घना बादल मन ल चीर के, अभिच्चे त सुरुज उवे हे। मोर परवारजन हो, 23 अगस्त के भारत ह अउ भारत के चंद्रयान ह ये सिद्ध करे हे कि संकल्प के कुछ सुरुज चांद ऊपर घलो उगथें। मिशन चंद्रयान नवा भारत के वो भाव के चिन्हारी बन गे हे, जेन हर हाल म जीतना चाहथे अउ हर हाल म जीतना जानथे घलो। संगवारी हो, ये अभियान के एक पक्ष अइसे घलो रहिस, जेखर आज मैं आप सब्बो मन संग विशेष रूप म चर्चा करना चाहत हंव। आप मन ल सुरता होही, ये पइत मैं लाल किला ले कहे हंव कि हमन ल माई लोगिन मन के अगुवाई म विकास ल राष्ट्रीय चरित्र के रूप म सशक्त करना हे। जिहां महिला शक्ति के सामर्थ्य जुड़ जाथे, उहां असंभव ल घलो संभव बनाए जा सकत हे। भारत के मिशन चंद्रयान नारी शक्ति के घलो जियत उदाहरण हे। ये जम्मो मिशन म अनेकों महिला वैज्ञानिक अउ अभियंता मन सोझ रूप म जुरियाए रहिन। वो मन आने-आने तंत्र के परियोजना निदेशक, परियोजना प्रबंधक, अइसने कइयों महत्वपूर्ण जिम्मेदारी संभाले हें। भारत के बेटी मन अब अनंत समझे जाने वाला अंतरिक्ष ला घलो चुनौती देवत हें। कोनो देश के बेटी मन जब अतका आकांक्षी हो जाएं, त ओला, वो देश ला विकसित बने ले भला कोन रोक सकत हे? संगवारी हो, हमन अतका ऊंचा उड़ान ये पाए के पूरा करे हन, काहे कि आज हमर सपना घलो बड़का हे अउ हमर प्रयास घलो बड़का हे। चंद्रयान 3 के सफलता म हमर वैज्ञानिक मन के संग दूसर क्षेत्र के घलो महत्वपूर्ण भूमिका रहे हे। तमाम कलपुर्जा अउ तकनीकी जरूरत मन ल पूरा करे म कतकोन देशवासी मन ह योगदान दे हें। जब सब्बो के प्रयास लगिस, त सफलता घलो मिलिस। इही चंद्रयान 3 के सबले बड़का सफलता हे। मैं कामना करत हंव कि आघू घलो हमर अंतरिक्ष क्षेत्र सबके प्रयास ले अइसने अनगिनत सफलता प्राप्त करही। मोर परिवारजन हो, सितंबर के महीना भारत के सामर्थ्य के साक्षी बने जावत हे। अवइया महीना होवइया जी20 लीडर्स समिट खातिर भारत पूरा रकम ले तैयार हे। ये आयोजन म भाग ले खातिर 40 देश मन के राष्ट्राध्यक्ष अउ अनेक अंतर्राष्ट्रीय संस्था मन राजधानी दिल्ली आवत हें। जी20 समिट के इतिहास म ये अब तक के सबले बड़का भागीदारी होही। अपन अध्यक्षता के दौरान भारत ह जी20 ल अउ जादा समावेशी मंच बनाए हे। भारत के निमंत्रण म अफ्रीकन यूनियन घलो जी20 ले जुड़िस अउ अफ्रीका के लोगन मन के आवाज दुनिया के ये महत्वपूर्ण मंच तक पहुंचिस। संगवारी हो, पाछू बछर बाली म भारत ल जी20 के अध्यक्षता मिले के बाद ले अब तक अतका कुछ होए हे, जेन हमन ल गरब ले भर देथे। दिल्ली म बड़का बड़का कार्यक्रम के परंपरा ले घुच के हम एला देश के आने आने शहर म ले गेन। देश के 60 शहर मन म एखर ले जुड़े करीबन 200 बैठक के आयोजन करे गिस। जी-20 प्रतिनिधि मन जिहां गेन, उहां लोगन मन ह गरमजोशी ले उनकर स्वागत करिन। ये प्रतिनिधि मन हमर देश के अनेकता ल देख के, हमर जीवंत लोकतंत्र देख के बहुते प्रभावित होइन। वो मन ल ये घलो जनाइस कि भारत म कतका अकन संभावना हे। संगवारी हो, जी-20 के हमर अध्यक्षता लोगन मन के अध्यक्षता हे, जेमे जनभागीदारी के भावना सबले आघू हे। जी-20 के जेन 11 प्रतिभागी समूह रहिन, ओमे शिक्षा, जनसमाज, युवा, महिला, हमर सांसद, उद्यमी अउ नगरीय प्रशासन ले जुरियाए लोगन मन ह महत्वपूर्ण भूमिका निभाइन। एला लेके देश भर म जेन आयोजन होवत हे, ओखर ले कोनो न कोनो रूप म 1.5 करोड़ ले जादा लोगन मन जुड़े हें। जनभागीदारी के हमर ये प्रयास म एके नइ, भलुक दू-दू विश्व कीर्तिमान घलो बन गे हे। वाराणसी म होए जी-20 क्विज म 800 स्कूल के 1.25 लाख विद्यार्थी मन के भागीदारी एक नवा विश्व कीर्तिमान बन गे हे। उहें, लंबानी कारीगर मन घलो कमाल करे हें। 450 कारीगर मन करीबन 1800 अनूठा प्रदर्श के आश्चर्यजनक संग्रह बना के अपन हुनर अउ शिल्प कौशल के परिचय दे हें। जी-20 म आए हर प्रतिनिधि हमर देश के कला विविधता ल देख के घलो बहुते हैरान होइन। अइसने एक शानदार कार्यक्रम सूरत म आयोजित करे गेस। उहां होए साड़ी वाकेथान म 15 राज्य के 15,000 माई लोगिन मन हिस्सा लेइन। ये कार्यक्रम ले सूरत के कपड़ा उद्योग ल त बढ़ावा मिलबे करिस, वोकल फॉर लोकल ल घलो बल मिलिस अउ लोकल खातिर ग्लोबल होए के रद्दा घलो बनिस। श्रीनगर म जी-20 के बैठका के बाद कश्मीर के पर्यटक संख्या म भारी बढ़ोतरी देखे जावत हे। मैं सब्बो देशवासी मन ल बोलहूं कि आवव, मिल के जी-20 सम्मेलन ल सफल बनावन, देश के मान बढ़ावन। मोर परिवारजन हो, मन की बात के कड़ी म हम अपन युवा पीढ़ी के सामर्थ्य के चर्चा अक्सर करत रहिथन। आज खेलकूद एक अइसन क्षेत्र हे, जिहां हमर युवा सरलग नवा सफलता प्राप्त करत हें। मैं आज मन की बात म एक अइसने प्रतियोगिता के बात करहूं, जिहां हालेच म हमर खिलाड़ी मन देश के झंडा फहराए हें। कुछे दिन पाछू चीन म विश्व स्तरीय विश्वविद्यालय खेलकूद होए रहिस। ये खेल म ये पइत भारत के सबले अच्छा प्रदर्शन रहे हे। हमर खिलाड़ी मन ह कुल 26 पदक जीते हें, जेमे 11 स्वर्ण पदक रहिन। आप मन ल ये जान के बने लगही कि 1959 ले अब तक जतका विश्व स्तरीय विश्वविद्यालय खेलकूद होए हे, ओमे जीते सब्बो पदक मन ल जोड़ देवन, तभो ये संख्या 18 तके पहुंचथे। अतका दशक म खाली 18, जबकि ये पइत हमर खिलाड़ी मन 26 पदक जीतिन। इही पाय के विश्व स्तरीय विश्वविद्यालय खेलकूद म पदक जीतने वाला कुछ युवा खिलाड़ी विद्यार्थी ये बखत फोन लाइन म मोर संग जुरियाए हें। मैं सबले पहिली उनखर बारे म आप मन ल बतावत हवं। यूपी के रहइया प्रगति ह तीरंदाजी म पदक जीते हे। असम के रहइया अमलान ह एथलेटिक म पदक जीते हे। यूपी के रहइया प्रियंका ह रेस वॉक म पदक जीते हे। महाराष्ट्र के रहइया अभिदन्या ह शूटिंग म पदक जीते हे। मोर मयारुक युवा खिलाड़ी हो, जोहार। जोहार सर। मोला आप मन ले गोठ करके बहुते अच्छा लगत हे। मैं सबले पहिली भारत के विश्वविद्यालय म ले चुने गे टीम, आप लोगन मन ह जेन भारत के नांव उज्जर करे हवव, एखर बर मैं आप सब्बो मन ला बधाई देवत हवं। आप मन विश्व स्तरीय विश्वविद्यालय खेलकूद म अपन प्रदर्शन ले हर देशवासी के सर गरब ले ऊंचा कर दे हव। त सबले पहिली त मैं आप मन ल गाड़ा गाड़ा बधाई देवत हवं। प्रगति, मैं ये बातचीत के शुरुआत आप मन ले करत हंव। आप सबले पहिली मोला बतावव कि दू ठन पदक जीते के बाद आप जब इहां ले गेव, त ये सोचे रहेव का? अउ अतका बड़का विजय प्राप्त करेव, त कइसे जनावत हे? सर, बहुत गरब जनावत रिहिस हे। मोला अतका अच्छा लगत रिहिस कि मैं अपन देश के झंडा अतका ऊंचा लहरा के आए हंव। ये तो ठीक हे कि स्वर्ण पदक के लड़ई तक पहुंचेन, फेर ओमा हार गे रहेन। तो खेद तो होवत रिहिस, फेर दूसरइया घांव ये दिमाग म रिहिस कि अब कुछु हो जाए, एला नीचे नइ जान देना हे, एला हर हाल म सबले ऊंचा लहरा के आना हे। जब हमन लड़ई ला आखिर म जीते रहेन, त उहां मंच म हमन ओखर खुशी ला बने रकम ले मनाएन। वो क्षण बहुते अच्छा रिहिस। अतका गरब होवत रिहिस कि ओखर कोनो हिसाब नइ रिहिस हे। प्रगति, आप मन ला तो शारीरिक रूप ले बहुते बड़का समस्या आए रहिस, ओखर ले आप मन उबर के आएव। ये अपन आप म देश के नौजवान मन बर बड़का प्रेरणा हे। का होए रहिस आप मन ला? सर, 5 मई 2020 म मोला ब्रेन हेमरेज होए रिहिस हे। मैं वेंटिलेटर म रहेंव। कुछ पता नइ रिहिस कि मैं बाँचहूँ कि नइ बाँचहूँ, कइसे बाँचहूँ। फेर अतका रिहिस कि मोर भीतरी म हिम्मत रिहिस हे कि मोला लहुट के जाना हे मैदान म, खड़े होना हे तीर चलाए बर। मोर जिनगी बचइस हे तो सबले बड़का हाथ भगवान के, अउ ओखर बाद डॉक्टर के, अउ फेर तीरंदाजी के। हमर संग अमलान घलो हे। अमलान, थोकिन बतावव, आप मन के एथलेटिक्स कोती अतका जादा रुचि कइसे बाढ़िस? जी, जोहार सर। जोहार, जोहार। सर, एथलेटिक्स कोती पहिली ओतका रुचि नइ रहिस। पहिली हमन फुटबॉल म जादा रहेन। फेर जइसे-जइसे मोर भाई के एक दोस्त हे, वो मोला कहिस कि अमलान, तोला एथलेटिक्स प्रतियोगिता म जाना चाही। त मैं सोचेंव, त चलो ठीक हे। त पहिली जब मैं राज्य स्तरीय खेलेंव, त मैं ओमे हार गेंव। त हार मोला बने नइ लगिस। त अइसने करत-करत मैं एथलेटिक्स में आ गेंव। फेर अइसने धीरे-धीरे अब मजा आए लगे हे। त वइसने मोर रुचि बाढ़ गिस। अमलान, थोकिन बतावव, जादातर अभ्यास कहाँ करेव? जादातर मैं हैदराबाद म अभ्यास करे हंव, साई रेड्डी सर के देखरेख म। फेर ओखर बाद मैं भुवनेश्वर चल देंव, त उहाँ मोर व्यावसायिक रूप शुरू होइस सर। अच्छा, हमर संग प्रियंका घलो हे। प्रियंका, आप मन 20 किलोमीटर रेस वॉक टीम के हिस्सा रहेव। जम्मो देश आज आप मन ला सुनत हे, अउ वो मन ये खेल के बारे म जानना चाहत हे। आप मन ये बतावव कि एखर बर कोन रकम के कौशल के जरूरत होथे, अउ आप मन के करियर कहाँ ले कहाँ पहुंचिस? मोर विधा तो बहुते कठिन हे सर। का हे कि एमा पांच निर्णायक खड़े होथे। अगर हमन भाग लेन, तभो वो मन हमन ला निकाल देही, या फिर रोड ले अगर हम उठ जाथन, उछाल आ जाथे, तभो वो मन हमन ला निकाल दिही, या फिर हमन घुटना मोड़ देन, तभो हमन ला निकाल दिही। अउ मोला दू घांव चेतावनी घलो दे गे रिहिस हे। ओखर बाद मैं अपन गति ला अतका नियंत्रित करेंव कि कहूं न कहूं मोला कम से कम टीम मेडल जीतनाच हे। का हे कि हमन देश खातिर इहां आए हन, अउ हमन ला खाली हाथ इहां ले नइ जाना हे। जी, अउ पिताजी, भाई वगैरह सब ठीक हें? हाँ सर, सब बढ़िया हें। मैं तो सबो मन ला बताथंव कि आप मन अतका प्रोत्साहित करथव हमन ला सिरतोन म सर, बहुते अच्छा लागत हे। का हे कि विश्वविद्यालय जइसन खेल मन ला भारत म अतका नइ पूछे जाए, फेर अब अतका सपोर्ट मिलत हे ये खेल मन ला। हमन ट्वीट घलो देखत हन कि हर कोनो ट्वीट करत हे कि हमन अतका पदक जीते हन, त बहुत अच्छा लगत हे। ओलंपिक जइसे एला घलो अतका बढ़ावा मिलत हे। चलो प्रियंका, मोर कोती ले बधाई हे, आप मन बड़का नाव उज्जर करे हव। आवव, हमन अभिदन्या ले बात करथन। जोहार सर। बतावव अपन विषय म। सर, मैं ह खास कोल्हापुर, महाराष्ट्र ले आवंव। मैं शूटिंग म 25 एम स्पोर्ट्स पिस्तौल अउ 10 एम एयर पिस्तौल दूनों इवेंट करथंव। अउ मोर दाई ददा दूनों हाई स्कूल के शिक्षक हवंय। त मैं ह 2015 म शूटिंग चालू करेंव। जब मैं शूटिंग चालू करेंव, त कोल्हापुर म ओतका सुभीता नइ मिलत रिहिस हे। बस म सफर करके वडगांव ले कोल्हापुर जाए म 1.5 घंटा लगथे, अउ वापस आए म 1.5 घंटा, अउ 4 घंटा के प्रशिक्षण, त अइसे 6-7 घंटा त आए जाए अउ प्रशिक्षण म जावत रिहिस हे, त मोर स्कूल घलो मिस हो जात रिहिस हे। फेर दाई ददा मन किहिन कि बेटा, एक काम कर, हम आप मन ला सनिचर इतवार के शूटिंग रेंज लेके जाबो, अउ बाकी बखत आप मन ह दूसर खेल खेलव। त मैं बहुत अकन खेल नानपन ले खेलत रेहेंव, काहे कि मोर दाई ददा दूनों के खेल म बने अकन रुचि रिहिस हे। फेर ओमन कुछु नइ पाइन। आर्थिक आधार ओतका अच्छा नइ रिहिस हे, अउ ओतका जानकारी घलो नइ रिहिस हे। इही पाय के मोर दाई के बड़का सपना रिहिस हे कि देश के प्रतिनिधित्व करना चाही, अउ फेर देश खातिर पदक घलो जीतना चाही। त मैं उंखर सपना पूरा करे खातिर नानपन ले खेल कूद म बने रुचि लेवत रेहेंव। अउ फेर मैं ताइक्वांडो घलो करे हवंव, ओमा घलो ब्लैक बेल्ट हवंव। अउ मुक्काबाजी, जूडो, तलवारबाजी अउ तवा फेंक जइसे बहुत अकन खेल करके फेर मैं ह 2015 म शूटिंग म आ गेंव। फेर 2-3 बछर मैं बहुत संघर्ष करेंव अउ पहिली घांव विश्वविद्यालय प्रतियोगिता बर पहिली घांव मलेशिया बर मोर चयन होइस अउ ओमे मोर कांस्य पदक आइस। त इहां ले सिरतोन म मोला प्रोत्साहन मिलिस। फेर मोर स्कूल ह मोर बर एक ठन शूटिंग रेंज बनवाइस। मैं उहें प्रशिक्षण लेवत रेहेंव अउ फेर ओमन मोला प्रशिक्षण खातिर पुणे भेज दिन। इहां गगन नारंग स्पोर्ट्स फाउंडेशन हवय, गन फॉर ग्लोरी, त मेंह उहें प्रशिक्षण लेवत हंव। गगन सर मोला बहुत सपोर्ट करिन अउ खेल ला बढ़ावा दिन। अच्छा, आप चारों झन मोर ले कुछ कहना चाहत हव, त मैं सुनना चाहूं। प्रगति हो, अमलान हो, प्रियंका हो, अभिदन्या हो, आप सब्बो मन मोर संग जुरियाए हवव, त कुछु कहना चाहत हवव, त मैं खचित सुनहूं। सर, मोर एक ठन सवाल हे सर। जी। आप मन ला सबले अच्छा खेल कोन से लगथे सर? खेल के दुनिया म भारत ला बहुत खिलना चाही, अउ इही पाय के मैं ये चीज मन ला बहुते बढ़ावा देवत हवंव। फेर हॉकी, फुटबॉल, कबड्डी, खो-खो, ये हमर भुइयां ले जुड़े खेल हे। एमे त हमन ला कभू पाछू नइ रहना चाही। अउ मैं देखत हंव कि तीरंदाजी म हमर लोगन मन बने करत हें, शूटिंग म अच्छा करत हें, अउ दूसर मैं देखत हंव कि हमर युवा मन म अउ इहां तक परवार मन म घलो खेल कोती पहिली जेन भाव रहिस, वो नइ हे। पहिली त लइका खेले ला जावय त रोकत रहेन, अउ अब बखत बदल गे हे, अउ आप लोगन मन जेन सफलता लेके आए हवव, वो सब्बो परिवार मन ला प्रोत्साहित करथे। हर खेल म जिहां भी हमर लइका मन जावत हें, कुछु न कुछु देश बर करके आथें, अउ ये खबर मन आज देश म प्रमुखता ले दिखाए घलो जाथे, बताए जाथे, अउ स्कूल कॉलेज म चर्चा म घलो रहिथे। चलव, मोला बहुते अच्छा लगिस। मोर कोती ले आप सब्बो मन ला गाड़ा गाड़ा बधाई, ढेरन शुभकामना। गाड़ा गाड़ा धन्यवाद। Thank you sir, धन्यवाद। धन्यवाद जी, जोहार। मोर परिवारजन हो, ये पइत 15 अगस्त के दौरान देश ह सबका प्रयास के सामर्थ्य देखिस। सब्बो देशवासी मन के प्रयास ह हर घर तिरंगा अभियान ल सिरतोन म हर मन तिरंगा अभियान बना देइस। ये अभियान के दौरान कइयों कीर्तिमान घलो बनिस। देशवासी मन करोड़ों के संख्या म तिरंगा बिसाइन। 1.5 लाख पोस्ट ऑफिस के माध्यम ले करीबन 1.5 करोड़ तिरंगा बेचे गइस। एखर ले हमर कामगार मन के, बुनकर मन के अउ विशेषकर माई लोगिन मन के सैकड़ों करोड़ रुपया के आय घलो होए हे। तिरंगा के संग सेल्फी पोस्ट करे म घलो ये पइत देशवासी मन नवा कीर्तिमान बनाइन। पाछू बछर 15 अगस्त तक करीबन 5 करोड़ देशवासी मन तिरंगा के संग सेल्फी पोस्ट करे रहिन। ये बछर ये संख्या 10 करोड़ ल घलो पार कर गे हे। संगवारी हो, ये बखत देश म मेरी माटी मेरा देश, देशभक्ति के भावना ल उजागर करइया अभियान जोर म हे। सितंबर के महीना म देश के गांव-गांव म हर घर ले माटी जमा करे के अभियान चलही। देश के पबरित माटी हजारों अमृत कलश म जमा करे जाही। अक्टूबर के आखिर म हजारों अमृत कलश जात्रा के संग देश के राजधानी दिल्ली पहुंचही। ये माटी ले दिल्ली म अमृत वाटिका के निर्माण होही। मोला विश्वास हे कि हर देशवासी के प्रयास ये अभियान ल घलो सफल बनाही। मोर परिवारजन हो, ये पइत मोला कइयों पत्र संस्कृत भाखा म मिले हे। एखर कारण ये हे कि सावन मास के पूर्णिमा के तिथि ल विश्व संस्कृत दिवस मनाए जाथे। सर्वेभ्यः विश्व संस्कृत दिवसस्य हार्दयः शुभकामनाः। आप सब्बो मन ला विश्व संस्कृत दिवस के गाड़ा गाड़ा बधाई। हम सब्बो मन जानथन कि संस्कृत दुनिया के सबले जुन्ना भाखा म एक हे। एला कइयों आधुनिक भाखा मन के जननी घलो कहे जाथे। संस्कृत अपन प्राचीनता के संगे संग अपन वैज्ञानिकता अउ व्याकरण बर घलो जाने जाथे। भारत के कतकोन जुन्ना ज्ञान हजारों बछर तक संस्कृत भाखा म संरक्षित करे गे हे। योग, आयुर्वेद अउ दर्शन शास्त्र जइसे विषय म शोध करइया लोगन मन अब जादा ले जादा संस्कृत सीखत हें। कइयों संस्थान घलो ये दिशा म बहुते अच्छा काम करत हें, जइसे कि संस्कृत promotion foundation, Sanskrit for yoga, Sanskrit for Ayurveda अउ संस्कृत फॉर बुद्धिज्म जइसे कइयों पाठ्यक्रम करवाथें। संस्कृत भारती लोगन मन ल संस्कृत सिखोए के अभियान चलावत हे। एमे आप मन 10 दिन के संस्कृत संभाषण शिविर म भाग ले सकत हव। मोला खुशी हे कि आज लोगन मन म संस्कृत ल लेके जागरूकता अउ गरब के भाव बाढ़े हे। एखर पाछू पहाए बछर मन म देश के विशेष योगदान घलो हे। जइसे तीन संस्कृत डीम्ड यूनिवर्सिटी मन ल 2020 म केंद्रीय विश्वविद्यालय बनाए गइस। आने-आने शहर म संस्कृत विश्वविद्यालय के कइयों कॉलेज अउ संस्थान घलो चलत हे। आईआईटी अउ आईआईएम जइसे संस्थान मन म संस्कृत केंद्र बने लोकप्रिय होवत हे। संगवारी हो, अक्सर आप मन एक बात जरूर अनुभव करे होहू, जर से जुरियाए के, हमर संस्कृति ले जुरियाए के, हमर परंपरा के बहुते बड़का सशक्त माध्यम होथे हमर मातृभाखा। जब हम अपन मातृभाखा ले जुड़थन, त हम सहज रूप म अपन संस्कृति ले जुड़ जाथन, अपन संस्कार मन ले जुड़ जाथन, अपन परंपरा ले जुड़ जाथन, अपन चिर पुरातन भव्य वैभव ले जुड़ जाथन। अइसने भारत के एक अउ मातृभाखा हे, गौरवशाली तेलुगु भाखा। 29 अगस्त तेलुगु दिवस मनाए जाही। अंदरिकी तेलुगु भाषा दिनोत्सव शुभाकांक्षलु। आप सब्बो मन ल तेलुगु दिवस के गाड़ा गाड़ा बधाई। तेलुगु भाखा के साहित्य अउ विरासत म भारतीय संस्कृति के कइयों अनमोल रतन लुकाए हे। तेलुगु के ये विरासत के लाभ जम्मो देश ल मिलय, एखर खातिर कइयों प्रयास घलो किए जाथे। मोर परिवारजन हो, मन की बात के कइयों कड़ी म हमन पर्यटन के बात करे हन। जिनिस या ठिया मन ल साक्षात खुदे देखना, समझना अउ कुछ पल ओला जीना एक अलगे अनुभव देथे। कोनो समुद्र के कतकोच वर्णन कर दे, फेर हम समुद्र ल देखे बिना ओखर विशालता अनुभव नइ कर सकन। कोनो हिमालय के कतकोच बखान कर देवय, फेर हम हिमालय ल बिन देखे ओखर सुंदरता के आकलन नइ कर सकन। इही पाय के मैं अक्सर आप सब्बो मन ले ये आग्रह करथंव कि जब मौका मिलय, हमन ला अपन देश के सुंदरता, अपन देश के विविधता, एला खचित देखे बर जाना चाही। अक्सर हम एक अउ बात घलो देखथन, हम भले दुनिया के कोना-कोना छान लेवन, फेर अपनेच शहर या राज्य के कइयों बेहतरीन जगह अउ जिनिस ले अनजान रहिथन। कइयों बार अइसन होथे कि लोगन मन अपन शहर के ऐतिहासिक स्थल के बारे म जादा नइ जानय। अइसने कुछ धनपाल जी के संग होइस। धनपाल जी बेंगलुरु के परिवहन कार्यालय म चालक के काम करत रहिन। करीबन 17 बछर पाछू वो मन ल दर्शनीय स्थल प्रकोष्ठ के जिम्मेदारी मिलिस। एला अब लोगन मन बेंगलुरु दर्शनी के नाव ले जानथें। धनपाल जी पर्यटक मन ल शहर के आने-आने पर्यटन स्थल म ले जात रहिन। अइसने एक प्रवास म कोनो पर्यटक ह वो मन ले पूछिस, "बेंगलुरु म टैंक ल सेंकी टैंक काबर कहे जाथे?" वो मन ल बहुते खराब लगिस कि उनला एखर जवाब पता नइ रहिस। अइसे म वो मन खुद के जानकारी बढ़ाए म ध्यान केंद्रित करिन। अपन विरासत ल जाने के ये उन्माद म वो मन ल अनेकों पथरा अउ शिलालेख मिलिस। ये काम म धनपाल जी के मन अइसे रमिस, अइसे रमिस कि वो मन एपिग्राफी माने शिलालेख ले जुड़े विषय म डिप्लोमा घलो कर लेन। हालांकि वो मन सेवानिवृत्त हो चुके हें, फेर बेंगलुरु के इतिहास खंगाले के उनखर शौक अब घलो बरकरार हे। संगवारी हो, मोला ब्रायन डी खारप्रन के बारे म बतावत बहुते खुशी होवत हे। ये मेघालय के रहवइया हें अउ इनखर स्पेलियोलॉजी म गजब के रुचि हे। सरल भाखा म कहे जाए त एखर मतलब हे गुफा मन के अध्ययन। कइयों बछर पाछू ये मन म ये रुचि तब जागिस, जब वो मन कइयों कहानी किताब पढ़िन। 1964 म वो मन एक स्कूली छात्र के रूप म अपन पहिली अन्वेषण करिन। 1990 म वो मन अपन दोस्त मन संग मिलके एक एसोसिएशन के स्थापना करिन अउ ओखर माध्यम मेघालय के अनजान गुफा मन के बारे म पता लगाना शुरू करिन। देखते देखत वो मन अपन टीम के संग मेघालय के 1700 ले जादा गुफा मन के खोज कर डालिन अउ राज्य ल विश्व गुफा मन के नक्शा म ला देइन। भारत के सबले ऊंचा अउ गहिर गुफा म ले कुछ मेघालय म स्थित हे। ब्रायन जी अउ उनखर टीम ह केव फौना माने गुफा के जीव जंतु मन के दस्तावेजीकरण घलो करे हें, जेन दुनिया म अउ कहूं नइ पाए जाए। मैं ये जम्मो टीम के प्रयास के सराहना करत हंव। संगे संग मोर ये आग्रह घलो हे कि आप मन मेघालय के गुफा मन म घूमे के योजना जरूर बनावव। मोर परिवारजन हो, आप सब्बो मन जानथव कि डेयरी क्षेत्र हमर देश के सबले महत्वपूर्ण क्षेत्र म एक हे। हमर दाई अउ बहिनी मन के जिंदगी म बड़का परिवर्तन लाए म एखर बहुते महत्वपूर्ण भूमिका रहे हे। कुछे दिन पाछू मोला गुजरात के बनास डेयरी के एक रुचिकर पहल के बारे म जानकारी मिलिस। बनास डेयरी एशिया के सबले बड़का डेयरी माने जाथे। इहां रोजीना औसतन 75 लाख लीटर दूध के व्यवहार करे जाथे। एखर बाद एला आने राज्य मन म घलो भेजे जाथे। आने राज्य मन म इहां के दूध के बखत म पहुंच हो सकय, एखर बर अभी तक टैंकर या दुग्ध रेल के सहारा ले जात रहिस। फेर एमे घलो चुनौती घलो कम नइ रहिस। एक तो इहां के लोडिंग अउ अनलोडिंग म बखत बहुते पहावत रहिस, अउ कइयों बार एमे दूध खराब घलो हो जात रहिस। ये समस्या ला दुरिहा करे खातिर भारतीय रेलवे ह एक ठन नवा प्रयोग करिस। रेलवे ह पालनपुर ले न्यू रेवाड़ी तक ट्रक ऑन ट्रैक के सुविधा शुरू करिस। एमे दूध के ट्रक मन ला सोझ ट्रेन ऊपर चढ़ा दिए जाथे, माने परिवहन के बहुते बड़का दिक्कत एखर ले दूर होए हे। ट्रक ऑन ट्रैक सुविधा के नतीजा बहुते संतोष देने वाला रहे हे। पहिली जेन दूध ल अमराए म 30 घंटा लगत रहिस, वो अब आधा ले कम बखत म पहुंचत हे। एखर ले जिहां ईंधन ले होए वाला प्रदूषण रुके हे, उहें ईंधन के खर्चा घलो बाचत हे। एखर ले बहुते बड़का लाभ ट्रक के ड्राइवर मन ला घलो होए हे, उनकर जिनगी आसान बने हे। संगवारी हो, एक सगरा प्रयास ले आज हमर डेयरी मन घलो आधुनिक सोच के संग आघू बढ़त हें। बनास डेयरी ह पर्यावरण संरक्षण के दिशा म घलो कोन रकम के कदम आघू बढ़ाए हे, एखर पता सीड बॉल वृक्षारोपण अभियान ले चलथे। वाराणसी मिल्क यूनियन हमर दुग्ध किसान मन के आय बढ़ाए खातिर खातू प्रबंधन म काम करत हे। केरला के मालाबार मिल्क यूनियन डेयरी के प्रयास घलो बहुते अनूठा हे। ये पशु मन के बीमारी के उपचार खातिर आयुर्वेदिक दवाई विकसित करे म जुटे हे। संगवारी हो, आज अइसन बहुत लोगन हें, जेन मन डेयरी ल अपना के ओमे विविध परिवर्तन करत हें। राजस्थान के कोटा म डेयरी फार्म चलाए वाला अमनप्रीत सिंह के बारे म घलो आप मन ल खचित जानना चाही। वो मन डेयरी के संग बायोगैस म घलो अपन धियान केंद्रित करे हें अउ दू बायोगैस प्लांट लगाए हें। एखर ले बिजली म होवइया उनखर खर्चा करीबन 70% कम होए हे। उनखर ये प्रयास देश भर के दुग्ध किसान मन ल प्रेरित करने वाला हे। आज कइयों बड़का डेयरी बायोगैस म ध्यान केंद्रित करत हें। ये रकम के समुदाय आधारित मूल्य संवर्धन बहुते उत्साहित करने वाला हे। मोला विश्वास हे कि देश भर म ये रकम के रुझान सरलग जारी रही। मोर परिवारजन हो, मन की बात म आज बस अतकेच। अब तिहार के मौसम घलो लकठाइच गे। आप सब्बो मन ला रक्षाबंधन के अग्रिम शुभकामना। परब उछाह के बखत हमन ला वोकल फॉर लोकल के मंतर ला घलो सुरता राखना हे। आत्मनिर्भर भारत, ये अभियान हर देशवासी के अपन अभियान हे। अउ जब तिहार मन के माहौल हे, त हमन ला अपन आस्था के ठिया, ओखर तीर तखार के क्षेत्र ला स्वच्छता रखनाच हे, फेर हमेशा बर। अवइया बारी आप मन ले फेर मन की बात होही, कुछ नवा विषय के संग मिलबो। हम देशवासी मन के कुछ नवा प्रयास के, उनखर सफलता के जी भर के चर्चा करबो। तब तक खातिर मोला बिदा देवव। गाड़ा गाड़ा धन्यवाद। जोहार।